आ जइहा भोरे रानी करियो जानी लेट हो। ए हो सुना ना, आ जइहा भोरे रानी करियो जानी लेट हो, करियो जानी लेट हो। छठी माई के घटिया पर, छठी माई के घटिया पर होई सुना भेंट हो कि छठी माई के घटिया पर होई सुना भेंट हो कि छठी माई के घटिया पर होई सुना भेंट हो, होई सुना भेंट हो। जानतानी सभे परिवार तोहर आई, देख लिए हम के तो अंगूरी उठाई। जानतानी सभे परिवार तोहर आई, देख लिए हम के तो अंगूरी उठाई। मैया तक दी है तो हो जाए सब सेट हो, मैया तक दी है तो हो जाए सब सेट हो जाए सब सेट हो। छठी माई के घटिया पर, छठी माई के घटिया पर होई सुन भेंट हो कि छठी माई के घटिया पर होई सुन भेंट हो कि छठी माई के घटिया पर होई सुन भेंट हो, होई सुन भेंट हो। MSP Films, मीनापुर। बोला बोला सूरज भगवान की। राइटर इम्तियाज के फंसाव झमेला में, मिले कांत सिंह से तू आ जइहा केला में। राइटर इम्तियाज के फंसाव झमेला में, मिले कांत सिंह से तू आ जइहा केला में। बोलिए कुछ सट्टी तो हो जाए सोना केस हो, बोलिए कुछ सट्टी तो हो जाए सोना केस हो जाए सोना केस हो। छठी माई के घटिया पर, छठी माई के घटिया पर होई सुना भेंट हो कि छठी माई के घटिया पर होई सुना भेंट हो कि छठी माई के घटिया पर होई सुना भेंट हो। आ जइहा भोरे रानी करियो जानी लेट हो, करियो जानी लेट हो। छठी माई के घटिया पर, छठी माई के घटिया पर होई सुना भेंट हो कि छठी माई के घटिया पर होई सुना भेंट हो कि छठी माई के घटिया पर होई सुना भेंट हो।